नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी कला जगत से संबंधित छत्तीसगढ़ी फिल्म, हमर लोक कलाकार, चाहे छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार हो, चाहे लोक कलाकार हो, हम लगातार आप मन से जो है मिलवात थन, गोठ बात करत थन और छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी देवत थन समय समय में। तो संगवारी हो, आज हमारे बीच में एक ऐसे कलाकार है जो हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक कुलेश्वर ताम्रकार जी हमर बीच में हवे, और ओकर संग हम गोठ बात करबो संगवारी हो लोक गायन के क्षेत्र के बारे में, और भी बहुत सारा ऐसे जो अनसुने कहानी है, ओला ओकर से हम जाने के कोशिश करबो, प्रयास करबो। तो आप मन जरूर देखव ये वीडियो ला शुरू से आखिरी तक, और ओकर से हम गोठ बात करथन। सर, आपके जो है मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। सबले पहली हमर दर्शक मन ला आप मन बताना चाहो कि आपके जो लोक गायकी के जो सफ़र है, जी। एखर शुरुआत कैसे होइस हे, अउ जब आप एखर शुरुआत करे रहे हो, तो आपके उम्र जो है कतना रहिस होही? सबले पहले तो हमर सुनैया देखैया जम्मो संगवारी मन ला हमर जय जोहार। मैं कुलेश्वर ताम्रकार। मोर जन्म 12/6/57 के आय, अउ मैं हा स्कूल विद्यार्थी ही जीवन ले सन 74-75 से सातवीं आठवीं में रहे हूँ, तब से कला क्षेत्र में मोर गुरुदेव रहिन हे। और बरसाती भैया जी गुरुदेव, गायत्री मिश्र जी, माता जी, एमन रेडियो से जुड़े हुए कला साहित्य से इखर मन के बैठक होत रहा है। तो मोर हिंदी के टीचर रहिन हे गुरुदेव, वो अच्छा एक साहित्यकार रहिन, तो वो मोर डील डौल ला देखें। जी, जी। और मोर पिताजी के मरे के बाद 12-13 साल की उम्र में वंचित हो गया पिताजी के, जी। मया से। तो मोर ज़्यादातर समय हा स्कूले में कटे, में स्कूल ला घरे बरोबर लगे मोला। ऐसे मोर गुरु मन रहिन हे, ऐसे मोर अइसन मिलिन। ओ टाइम बैतल भैया रहे, केदार यादव जी रहे, वो तीर में स्कूल के। तेमन गैदरिंग के टाइम में स्कूल में हमर विद्यार्थी मन ल सिखाए बर आथे। जी, जी। तो ओ में सिखाए बर आए। तो सनाए सनाए पढ़ई के साथ साथ गवई बजई कला डहार घलो। अउ एक बखत के बात ए, बाबा जी आइन, बरसाती भैया जी, अउ नाटक देखिन हमर, जी, जी। स्कूल के गैदरिंग के। जी। ओ में मैं एक ठी ददरिया गाए तेला बड़ा पसंद करिन अउ कहिन, "बेटा, तुम्हारा गाना हम दिल्ली दरवाजा में रिकॉर्डिंग करेंगे आज रात में, तुम तैयारी कर लेना।" जी, वो ददरिया के जो एकाध थोड़ा बहुत दो चार लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहू, जो आपके पहली ददरिया रहिस तेन ला। तो पहली ददरिया रहिस हे, अउ सब बजैया मन सब अंधरा। जी, जी। हाँ, एक झन अंधरौटी आय, अउ एक झन हा अंधरा रहिस, दिखबे नहीं करे, अइसन कलाकार मन ला बटोर के वो टाइम, जी, जी। अतिक ज़्यादा नहीं रहिस हे। तो अइसन कलाकार मन मिल गिन पढ़ैया टाइम में। तो उहाँ में हा दिल्ली दरवाजा के ऊपर में हमर इहाँ हिंदी भवन में बालक भगवान के 50वीं वर्षगांठ मनाइन। वो टाइम उहाँ रिकॉर्डिंग होइस। तो वो गीत के ददरिया रहिस एक ठन। एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे। बरदी गे हे बरदी चराए बर पहटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गउटिया। केरा बारी बारी म अगो लेबे वो, केरा बारी बारी म अगो लेबे वो, एती आ ना लकर धकर कहाँ जाबे। ये ददरिया रहिस। जी, जी। अउ अइसने कुछ एक दू ठी अउ भजन वजन रहिस, तेला रिकॉर्डिंग करिन। हाँ, अउ वहीं से तहान फेर एक लगन लगिस। जी, जी। अउ उही टाइम में गुरुदेव हमर महासिंह चंद्राकर जी, जी। मिलिन मोर जीवन पथ में। अच्छा, अच्छा। एक संगीत के क्षेत्र में, तो हमर स्कूल के टीचर मन भी वहाँ पहली स्ट्रीट ड्रामा खेलन, बताए ना, अच्छा। चिमनी ढेबरी के पढ़ैया हन हमन। जी, जी। हमर टाइम में बिजली बत्ती नहीं आ रही, तो स्ट्रीट लाइट में, कंडील के लाइट में बिना माइक वाइक के अइसने खेलन, है ना? डालडा के डब्बा अउ कहीं बजान, ओखरे गाना वाना लइका रहन त। जी, जी। तो एक झन कंडील बारे लाए, वही कंडील इधी मेर, वो कंडील के तरी में गाना बजाना बचपना से ही लगे रहिस हे। अउ ये लगन ल देखिन, तहान गुरुदेव एक बखत कहूँ मेर देखे रहिन होही, जी, जी। प्रोग्राम हमर, तो महासिंह दाऊ जी आइन, अउ हमर एक ठी पार्टी चलथे बेटा, सोनहा बिहान। जी, जी। तो वो में तोला गाना है, तो यहाँ बे तो बहुत चमकासी लगे, कहाँ मैं पढ़त रहा तो अतेक मन, फिर भी गाँव के रहेन तब, अउ दाऊ महाजन के अइसे बड़े समाज में बैठे उठे के एक आनंद लेके गेंव मैं हा। अब उहाँ के जो स्थिति देखेंव, एक सोच विचार के साथ एक नवा छत्तीसगढ़ के दर्शन होइस मोला गुरु मन के बैठ के। अउ उहाँ कहानी बरोबर ये चलिस, गीत संगीत ह। तहान फिर ओमे प्रोग्राम मन में जाना धीरे धीरे शुरू होइस। अच्छा। फिर उही तारतम्य में एक ठी ड्रामा लिखाए गिस, अच्छा। लोरिक चंदा। तो ओमे खड़े साज के गाना गावा अउ कथावाचक, अच्छा। लोरिक चंदा कथा होए तो कथावाचक के रूप में आव अउ कथा बाँच के जाव, ओकर डायलॉग चले, ओकर बाद राजा के पाठ करव, जी। यानी डबल तिबल पाठ रहे। तो अभिनय भी, गायन भी, अच्छा। यहू में उहाँ मोला एक थिएटर के समान एक रास्ता दिखिन। मोर गुरुदेव मन रहय, रामहृदय दी तिवारी, अच्छा। हैं, अउ महासिंह चंद्राकर। तो अइसे एक सोनहा बिहान एक हमर छत्तीसगढ़ी लोक संस्था के संग जुड़े हूँ। जी, जी। है ना? अब वो जुड़ाव हो, फिर तहान धीरे धीरे प्रदर्शन में गाँव गाँव, एती ओती जा जा के देन जगह जगह। उही बीच तहाने मस्तुरिया भैया एक बखत आइन, गुरुदेव नमन करथौं। जी, जी। वो पूछत पूछत आइन, ताज अली थरानी, हमर बड़े चौक में बड़े दुकान रहिस हे, तो बम्बई में जाना है बेटा रिकॉर्डिंग करने, और वहाँ तुमको चार पाँच ठो गीत गाना है। तो इसने खोजत खोजत आइन, गाते हो तुम? हाँ, गाता हूँ सर जी। और क्या करते हो? तो पढ़ता हूँ सर जी। तब परिचय करवाइन, ये हमारे छत्तीसगढ़ के लेखक हैं, गायक हैं, कवि हैं। तो प्रणाम प्रणाम करें। जी। अब फिर बताइस, का का गाथस बाबू? तो बताएंव, इही करा दीवार मन रहे हमर एदे मेर सामने में, जी, जी। अभी बन गए, पहली दीवार मन अब्बड़ रहे डेरा बेरा। जी, जी। तो उहाँ ओखर होली, देवारी, नाचा गमत, नाना प्रकार के होए खुला मंच से। तो देखन तीर में जान, अउ मांगे खाए बर घलो आए, बेंदरा वेंदरा सांप आप दिखाए बर। अच्छा, अच्छा। तो उही गाना मन ये मैं दिमाग में रहे, तेला सुनाए। तो बेंदरा नाच वाले चला दियरा धीरे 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 धीरे, मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमसीला के मौसी दाई धीरे धीरे, अइसे वो दीवार मन गाए, तेला गाए। तो बोले, यहू म लिख देथन हम गाना। अउ कुछु गाते हो? हाँ, कर्मा वर्मा घलो गाथंव। उही मन गाथे, सुनथंव ते मन ला। तो लाली बंगला में ओ, पियर बंगला में ना, हरियर बंगला में, अउ बंगला के खाए बीरा पान, अउ राजा बिलम गयो बंगला में, अउ बंगला के खाए बीरो पान, राजा बिलम गयो बंगला में। अइसे वो देवार गीत ल गाए तो इही धुन में गाना लिखूं तो गा डरबे? बोले, बिल्कुल गा दूहूँ सर, मोरे धुन हे, अउ आप गाना लिख दू तो मोर सौभाग्य हे। अउ वास्तविक में वो गीत बम्बई रिकॉर्डिंग होइस, तो बेंदरा नाच, लहर मारे लहर बुंदिया, अउ मैं छः सात ठी गीत गाए। वो मोर सबे गीत गुरु आशीर्वाद से, अउ मोर संगीतकार के सजाए से, गुरुदेव खुमान लाल जी के बजाए संगीत से वो बहुत मान सम्मान मिलिस। अउ आज तक 40 साल हो गए गीत ला, आज भी मैं ह कोनो भी मंच में, कोनो भी छोटे छोटे गांव भी जाता हूँ, तो बिना ओखर, वो गाना बिना मोर उपस्थिति दर्ज नहीं होय। ये मोर पहचान बनिस, ये ह गुरु कृपा हे संगवारी हो, अउ आज तक चलायमान हूँ वही ढंग से। जी बिल्कुल, जैसे कि संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमर कुलेश्वर ताम्रकार जी ह लगातार जो है छत्तीसगढ़ी लोक कला संगीत से जुड़े हे और ओखर जो गायकी के हे, जो हम हे ओला रेडियो में, बचपन में रेडियो, आकाशवाणी, दूरदर्शन के माध्यम से सुनत देखत आए हन। तो हमर बीच में वो हे, और जो अभी बताइस हमला कि बम्बई में रिकॉर्डिंग होइस हे एखर गाना हा, वो आज तक हमर छत्तीसगढ़ में जहाँ भी जाथे, कोई भी मंच में, अब वो गाना ला गाए बिना नहीं रह सके। तो सर, हमर दर्शक मन ला वो गाना के कुछ लाइन हमर सुनाना चाहू आप मन हा? ये दे वही बताते। जी, जी। वो लहर मारे लहर बूंदिया। जी, जी। तो ये कर्मा हे, देवार कर्मा। वैसे तो अनन्य जात के यहाँ, हमर यहाँ मारिया, भुरिया, जी, जी। भुरिया, वनांचल प्रदेश के। तो ये देवार गौरिया मन रहे। तो यही गाना मिलिस तेला, वो शब्द बनाइन गुरुदेव लक्ष्मण सूर्य जी। तो वो लाली बंगला बताए ना, जी, जी। यही गाना फिर राइटिंग में लिखाइस। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारी। वो लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारी। जगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। काया माया भारी हवे, उमर हे नादान, हाय हाय उमर हे नादान। ए लोटत रहि गे राम, सगरी तरैया पार भाग वाले। ए जोहत रहि गे राम, सगरो तरिया पार भाग वाले। ये कर्मा के रिहिसे, अउ देवार गीत के रिहिसे, बेंदरा नाच के। जी, जी। मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमसीला के मौसी दाई धीरे धीरे, ओ नाच नचनी, ओ झुमा झुम के झमा झम नाच नचनी, बरसे तोर पाँव तरी रुपया टना टन, वो नाच नचनी, ये नाच नचनी, ओ झुमा झुम के झमा झम नाच नचनी, नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी। दिखे जिहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। दिखे जिहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। काट चांदी भरे जवानी चकाचक, वो नाच नचनी, नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी, ओ नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी। ये एक कर्मा रहिसे। जी, जी। अउ एक ठी प्रकृति पे गीत रहिसे, पर गे किनारी मा चिनारी, ये लुगरा तोर मन के नोहे, तोर मन के नोहे या तोर मन के नोहे, तोर मन के नोहे या तोर मन के नोहे, लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे, लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लौका लौकाथे दातन म तोर, मीठ बोलना बजा देवे मांदर ला तोर। अइसे लागे तोर खोपा म गोई, गुंजिया गे करिया बादर हवो। इंद्र राजा आगे धनुर्धारी, ये फुंदरा तोर मन के नोहे। इंद्र राजा आगे धनुर्धारी, ये फुंदरा तोर मन के नोहे, ये कजरा तोर मन के नोहे, ये लुगरा तोर मन के नोहे। जी, बहुत बहुत। आज भी आपके जो आवाज़ है, वो 40 साल पहली जो गाना ला गाए रहो, आज भी आप गात हो तो वही जो आपके जो मधुर आवाज़ है, आज भी वो ताज़ा हो गए है। तो आप बताना चाहो कि आपला जो है मतलब कैसे जो है दूरदर्शन आकाशवाणी में आपके जो है वहाँ के जो सफ़र रहिसे, कैसे मिलिस आप ला, ओखर बारे में का कहना चाहो? रेडियो से तो ये दे महासिंह दाऊ जी, हमर गुरुदेव, ममता जी मैडम रहे मोर गायिका, अउ वहाँ अधिकारी रहिन हे। तो महासिंह चंद्राकर साथी एवं ममता जी के साथ में प्रोग्राम में जावन, तो उखर संग माध्यम बनी रेडियो। जी, जी। अउ रेडियो के बाद तहान फिर वो टाइम हमर एक प्राणीग्रही साहब आइन, दूरदर्शन के डायरेक्टर, अउ हमर वो टाइम में छोटे-छोटे ड्रामा, छोटे-छोटे नाटक लिखे बर, अउ ओमे जेमे रहे अंधविश्वास पे, अनपढ़ता पे, जी। साक्षरता पे, कुष्ठ पे, तो ऐसे छोटे-छोटे विषय दें, ओमे लिखन गावन। तो दूरदर्शन में भी हमर हुई प्रेम भाई, प्रेम चंद्राकर जी के माध्यम से दूरदर्शन में पहुँचिन, ममता जी के माध्यम से, अउ ओखर संग में दिल्ली दूरदर्शन घलो, अच्छा। अउ बहुत से ऐसे हमर रेडियो स्टेशन हे, तीन चार ठन हमर छत्तीसगढ़ में, वहाँ भी रिकॉर्डिंग हमर गीत मन के होइस। हाँ। आप जो है, अब बचपन से, वैसे आपके स्कूल के समय से आप लगातार, मतलब, ये क्षेत्र में हो, कला के क्षेत्र में, आपके जो पढ़ाई है, कहाँ तक होए हे, ओखर बारे में का कहना चाहो आप? मैं हा 11वीं तक के पढ़े हूँ। जी। बायोलॉजी लेके सप्लीमेंट्री आ गया हूँ। अच्छा, अच्छा। तहाने आर्ट लेके प्राइवेट दिलाए हूँ। अब प्राइवेट दिलाए के बाद तहान बर बिहाव हो गे संगवारी। जी। तहान जीवन रथ ल तीरे बर बहुत सारे ऐसे छोटे-छोटे काम हे जेला करेंव। जी। बोरिंग बनाना, साइकिल पंचर बनाना, एनाकुलेटर के काम करना निगम में, ऐसे बहुत से छोटे-छोटे काम ल करेंव परिवार चलाए बर। तहान धीरे-धीरे यदि समिति मन से जुड़े तो उही टाइम तहान हमर लोकरंग खुलिस। जी, जी। घर कहाँ हे ड्रामा व्रामा खेलेन, वो टाइम छत्तीसगढ़ पृथक होइस तहाने। ओखर बाद ओमे बड़े पार्टी मन से जुड़े तो वो बीच में हमर लोकरंग बनिस। जी। ओमे 15-17 साल तक ओमे सेवारत रहेंव बड़े भैया के संग में। अउ उहाँ हमला बहुत से ज्ञानवर्धक चीज अउ देश प्रांत में, देश प्रदेश में प्रदर्शन के अवसर मिलिस। हाँ, अउ वहाँ भी एक कला के क्षेत्र में जानकार लोग मन रहिन, गुरु मन रहिन, जी, जी। जेमे हमन ला आज भी होथे, वहाँ भी हमर यहाँ स्कूल की तरह हे, अच्छा। कलाकार मन ला जे सजाना संवारना है, मंच प्रदर्शन के बेर कैसे बैठना उठना है, यानी एक एक छोटे छोटे चीज के हमला वहाँ प्रदर्शन मिलथे। मैं जरूर वो लोक रंग ला अउ वहाँ के सभी कलाकार जो वहाँ से सीखे हैं, जेला आज भी कोनो मंच में रहें, मगर वहाँ के छटा दिखथे। जी, जी। भले बहुत से छूट छूट गए, पार्टी बना डरे हैं, मगर वहाँ के हमर जे सिखाए हैं ना मन, पुराना मन, वो छटा, वो दृश्य ह उनकर नृत्य गीत में नजर आथे। जी, जी। तो ये एक सुंदर बात वो टाइम रहिस हे गायन वादन के, अउ एक प्रकृति के साथ जुड़त हुए, कला के जीवन से जुड़त हुए, अच्छा बुरा ला सहत हुए, समाज के साथ जीवत हे। आज भी वही हमर चलथे। आज माध्यम बना ले हन रामायण ला, जी, जी। अउ ओला दक्षिण कौशल प्रदेश प्रचार के नाम से जी। प्रचार होथे हमर। वही नंदावत गीत संगीत माटी के गीत मन ला, वही मन ला प्रयास रथे। प्रयास ये कहे जाव कि अब लोक कला एक जी। लोगन ह अब नवा बाजा रूंजी युग के साथ में बदलाव आ गए, तो जी। कुछ विलुप्त कस घलो हो गइस बीच में। बाकी फिर ये फिर हमर छत्तीसगढ़ सरकार आहे ते बहुत से चीज मिलत हे, व्यवस्था कलाकार मन ल घलो। उही म चाहथन, जीवन भर हम जनता बर ही जीहन, देश बर जीहन, माटी बर जीथन, जनता बर जीथन। हमर सोच ही रहथे कि कते जीव ला, कते गीत में, कते संगीत में, कते नाटक में ओला अनुभूति में आनंद मिल जाए, दू पल के ओखर थकावट दूर हो जाए। बिल्कुल। हम एला सोचत रथन, क्यों ना वो किसान अउ वो सैनिक अउ ये मनोरंजन बटइया बर कोनो नहीं दिखे। जी, जी। थोड़ा देर बर ओखर बलिदान ला हंस दिही, श्रद्धांजलि दे दिन, हो गे। वो पसिया पी के दाना उपजइया, अन्न उपजइया बर थोड़ा से रो दिन, खुशी मनाइन, हो गे। ये दर्द ला छिपा के दुनिया ला हंसाए के काम करथन, बख्शिश में जीथन हमन। जी, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ताली और बख्शिश हमर धन है। तुम्हारे हृदय में, दिल में जगह बनाते हैं, यही हमारा सम्मान समझथन हम। जी। हाँ। बहुत बड़े सम्मान के भी आवश्यकता नहीं है, कोई सम्मान मिली कि कलाकारी में नहीं आए ना हम। जी, जी, बिल्कुल। हमर माटी हमर गीत से सदा से छत्तीसगढ़ के वो माटी जर्रा जर्रा गाथे। वही हमर गुरु मन बतइन, वही हमर कला संस्कृति साहित्य आज बड़े बड़े लोग शिक्षा के रूप में घलो लेवत हे, जी, जी। आज विकसित होत हे। यही चाहूँ मैं, निर्माण में घलो सामाजिकता के साथ साथ धार्मिकता ला भी हमला लाए लगही। जी, जी, बिल्कुल। जतेक ताकत से सामाजिक हिंदी फिल्म ला या छत्तीसगढ़ी ला बनइया मन बनाथे, निर्माता निर्देशक मन, वही ताकत से हमर छत्तीसगढ़ के जगह जगह भुइयां भुइयां के कथा किस्सा कहानी किंवदंती हे, ओला लोगन तक लाए के एक प्रयास करें। जी, बिल्कुल। जे मन हे सक्षम हे ते मन। हाँ, सभी कलाकार पैसा वाले हों, अइसनो घलो नहीं है। काबर के छोटे स्तर के अशिक्षित टाइप मन पहली ये कलाकारी के लाइन में आवंय। अउ वही मन में आज भी है, हर जगह के लोक कलाकार मन के ही दशा देखे मैं हाँ। जी, जी। हाँ, लोक कलाकार खास, यदि कोई उठाए ना, मोर छत्तीसगढ़ के ही लोक कलाकार नहीं, आन प्रदेश के घलो वो लोक जीवन जीवत हे, ते मन कष्टे में हे बेचारा मन। जी। हाँ। अउ यही चाहत हन हम कलाकार मन कि हमर चैन से मर तो जान, जी। चैन के मरे से हमर व्यवस्था कर दे। ये दे बाल गोपाल पढ़ाए लिखाए के जैसे तैसे, न रोजी न रोजगार, न नौकरी न चाकरी, पता नहीं कैसे करके हम अपन जीवन ला चलाथन, हमर दिनचर्या रोजमर्रा, ये ला कोनो देखे नहीं आए संगवारी। बस उखर वाहवाही अउ उखर सत्यता में ही अपन दिन काटथन अउ जीथन अउ जिए के आस लगाए बैठे हन कि अब संसार बदलत हे, त हमरो मन के कुछ कलाकार मन के उत्थान हो जाए, है ना? यही चाहत रखथन। बिल्कुल, एक कलाकार जो है, हमर मन के जो है, दर्शक मन के जो है, मनोरंजन लगातार करत रथे। अउ कलाकार के जीवन में तो संघर्ष तो बिल्कुल आथेच, समय समय में उतार चढ़ाव तो ऐसे आते रथे। तो आपके जो कलाकारी के जो क्षेत्र में एक आध ऐसे समय आए होही, जेमे आप ला जो है, वो संघर्ष करे ला पड़िस होही, ओखर बारे में कुछ कहना चाहो आप? मोर शुरू से विद्यार्थी जीवन से जे बताए ना अभी तक, तो मोर बैठक उठक या कलाकारी के गद्दा ह मोर दाऊ महाजने मन संग रहिस हे सदा से। वो छोटे स्तर के अउ निम्न क्लास मन के वर्ग नहीं रहिस हे। रहाव कलाकार मन संग, ओखरो संग, मगर मोर बैठक या मोर जो समिति रहिस हे, तेन ह दाऊए महाजन मन ही जी, जी। ओला सुचारू रूप से संरक्षण करें। काबर के हमरो पुरातन मन सपना देखे रहिन, हमर गांधी के देश अगर बसथे हिंदुस्तान के, तो गांव बसथे। जी। यही सपना ल हमर पूर्वज मन कहां। अउ वही सपना के नाम लेके हमन वो सोनहा बिहान खोलिस, नवा बिहान खोलिस। जी, जी। अउ यही उद्देश्य रहे हमर, धरती, किसान, माटी, अपन मेहनत, अपन छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, तीजा तिहार ला हम लोगन तक पहुँचान। जी। आज भी वही रथे। अउ जब तक जीबो, तब तक ये हमर प्रयत्न जारी रही संगवारी हो, इमे दू मत नहीं है। हम ओखरे बर जीथन, ओखरे बर मरबो। हम तो चाहथन, हम मंचे में मरन, ये हमर बर सौभाग्य होही। आपके जो लगातार आप तो लोक गायकी के जो क्षेत्र में आपके जो है रुचि है अच्छे, लेखन भी करथो आप ह, और भी बहुत सारा ये जो लोक संगीत के जो क्षेत्र में आप काम करत हो, साथ ही साथ आप एक आध जो एक्टिंग वगैरह में भी आपके कुछ होही किस्सा, ते हमर दर्शक मन ला बताना चाहो। बहुत सुंदर पुराना सुरता करे देखे हो ना। पहली पहली हमर गुरुदेव मन ह, डायरेक्टर सर मन ह हमर ला देख ले, हमर मन के आइडिया ला, हाव भाव ला, तहाने रोल देवय। जी, जी। तब वो कथा गायन के दिन, तहान उही में राजा बनव, खलनायक। अच्छा, अच्छा। तेखरो पार्ट दें, तो राजा के पार्ट घलो करेंव। ओ डहा ले ड्रेस ल बदलव, तहान राजा के ड्रेस लगा के फिर ए डहा रोल करव, ए डहा ले गा के जावव। जी। तो में रहे गाना हमर सुमिरन्नी, खड़े साज के, जय महामाई महोबा के तोर, अकरा के गुरु बैताले तोर, 64 जोगनी सुमिरव तोर, तोरे ले गरब गुमाने मोर, तोर भरोसा बल गरजव तोर, आहला बरस दई जावव तोर, गुरु मार झन खावव तोर, लख चौरासी देवता तोर, डूमर के दीदी चुड़ेलिन तोर, बोइर के दीदी परेतिन तोर, मुँह के वो मुँह मोहनी तोर, आँखी के वो सत बहिनी तोर, सुमिरव संत समाजे तोर, पैया लागव मैया पैया तोर, पैया लागव दाई पैया तोर, जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरी गनाई हो। आहा, देख तो भैया, कैसे संत समागम जुरे हे, मोर भुइयां के प्रेमी मन, मोर भाखा के पारखी मन, कैसे सकला हे, सकला हे गुरुजी। हमर बोली ला तो सुने बर देवता मन घलो तरसथे कथे। हाँ, त अपन उही बोली मा, अपन उही छत्तीसगढ़िया भाखा मा ये चंदैनी गावत हौं रागी। अउ जनता जनार्दन के आगू लोक संगीत के एक ठन फूल चढ़ावौं संगवारी। ये कथावाचक में कहौं। जी, जी। एखर बाद भीतर जाओ, तहाँ रोल में आए लगे। जी, जी। नाचा गम्मत होथे, परी नाचत हे, राज दरबार में राजा बैठे हे, अउ मेर गुस्सा के उठना रहे। नाचा गम्मत मन नहीं लगत हे, कहानी के ऐसे सिचुएशन रहे। परी नाचत हे नर्तकी, अउ ओकर मन नहीं लगत हे राजा के, अउ राजा ननाए बैठे हे, नी सुहात हे, भड़क जाथे। बस करो! अच्छा। राजकाज के चिंता में हमर जी हाय परान होत हे, अउ तुम्हारा नचई कुदई सोझे। बस करो सब। आज ले कोनो ये दरबार में नाच होय ना गाना। अइसे कि भड़क जाथे। जी, जी। त वो रथे एक झन चमचा तेन मंत्री, आन दिन तो नाच गाना में रमे रहत रहे हो राजा साहब, आज कोन बैरी के नजर दीठ लाग गिस जेमे? हमर सबले बैरी तो हमर परजा होगे। परजा? देखत हस हमर परजा के का दशा होगे? जउन मेर देखबे तउन मेर अंकाल अउ भुखमरी, कहूँ पूरा हे त कहूँ सुक्खा परे हे। किसान मन कुकुर गत के होगे हे, दरोगा कुकुर गत के। त का करे जाए हुजूर? कुड़की करवा दंव। कुड़की? ओकर ले का होही? खजाना भर देही महाराज। दरोगा, ते गधा हस, अउ अइसने सलाह दे दे के मोरो मति ल भरमा डरे। चल निकल यार, तोर मुख ल टार। अइसे अइसे रोल रहे। जी, जी। त उहू ल करन, अउ बहुत से अउ फिलिम विलिम के अउ वइस। जी, जी। वो तीन तिकाड़ा, दू ठग्गू, वइसे दूरदर्शन मन के घलो तेमे गाना वाना रहे। जी, जी। हाँ, समाज सुधार बर अइसे कुष्ठ उन्मूलन वाले आइस, साक्षरता बर आइस। तो यहू मन में रोल वोल करेन दूरदर्शन में। हाँ, वो टाइम हमार वो अउ फिल्म मेकर भैया रहे। जी, जी। भुला सुना, जैन भैया रहे हमर संग, संतोष जैन भैया। जी। तो वो दूरदर्शन के, वो फिल्म विलिम के काम ला उहू करे, तो ओमन में सब हमन ला रोल मिले, संतोष भैया के संग में, उखरो संग सानिध्य रहिस। जी, जी। उही में फिर मंच के कलाकार, हिंदी ड्रामा घलो मंच में हमन ला मिलिस। प्रेम साइमन के कहानी मन सन गुरुदेव के, जी, जी। ओखर बहुत से नाटक मन में काम करेन हमन। मैं उहू सत सत नमन करहूँ। जी, जी। वो हमर राइटर गुरुदेव प्रेम साइमन गुरुदेव ला, वाकई में छत्तीसगढ़ बर जो दाना दाना ला एक कापी के पन्ना में शब्द शब्द ला दाना की तरह उकेरिन हे। जी, जी। चाहे वो गीतकार होय, चाहे संगीतकार होय, चाहे वो लेखक होय, वो आज हमर बर गीता के बानी बरोबर हे संगवारी। जी। इही गुरु मन के सीख अउ इही ल लोगन, जनता जनार्दन को बताए के प्रयास एक कलाकार मन करथन संगवारी हो। जी, जी। अउ आशा रखथन कि तुंहर आशीर्वाद मिले, तुंहर प्रतिसाद मिले, उत्साह मिले, ताकि हम अउ अच्छा करन अउ वाहवाही लूटन। बिल्कुल, आप एक तरह से कहे जाए तो आप ऑलराउंडर बिल्कुल, गायकी के हो, चाहे एक्टिंग के हो, चाहे लेखन के हो, बहुत जबरदस्त तरीका से आप अपन भूमिका निभाए हो हमर लोक कला संगीत के क्षेत्र में। आपके अगर बात करें, आप जो है वो समय के जो टाइम रहा है, आपके जो बतात हो 30, 35, 40 साल पहले की बात रहा है, तो गांव-गांव में जब वो कार्यक्रम दे जाओ, तो रात-रात भर भी आप प्रोग्राम देव, तो वो सब चीज़ जो रहे, आप रात-रात भर प्रोग्राम, ऐसे कभी ऐसे स्थिति भी आथे कि रोज-रोज कार्यक्रम रथे, तो वो सब चीज़ ला आप कैसे मैनेज करथो, का कहना चाहो एखर बारे में? ये हमर अभ्यास ऊपर, जी, निर्भर रहे। और रिहर्सल में ही हमन ज़्यादा समय देन, जी। और ज़्यादातर हमन प्रदर्शन में ही मस्तिष्क रहे, तो रात भर भी दे के बाद भी जहाँ और रिहर्सल करन ना, तहाँ नींद वींद भाग जाए। अच्छा, अच्छा। हाँ, एक जरूरी चीज मन भी है। काबर के कोई चीज प्रदर्शन करथन तो हम हार्दिक दिल से, आत्मा से कोनो चीज ल दिखाथन, तो में वो फिर भूख न प्यास न नींद कहीं नहीं लगे। जी, बिल्कुल। अउ यदि 9 दिन, 18 दिन हमर मन के प्रोग्राम लगथे, अउ सुते बर हमन ला 2 घंटा, अउ ला तो नहीं जानो, जी, जी। कम से कम मोर ये दे भूख ह मर गे हे अउ नींद ह मर गे हे। अच्छा, अच्छा। 2 घंटा में शांति पा जथव नींद के घलो। कुछ भी मिल गिस, ओतका बेर भूख के बेरा में तो एक गिलास पानी पी ले, उही में राइट हो जाथे। मोर व्यक्तिगत के बात है। जी, जी, जी। अउ लोगन तो कलाकार हैं भाई, बहुत सारा शौक रखथे, बहुत सारा खान पान होही उखर, मगर मोर व्यक्तिगत में मैं साधारण, सहज अउ सरल ही खान पान रखेंव। अउ पहिनावा ओढ़ावा भी मोरे दे कुर्ता पैजामा, बिल्कुल, सहज ही रथे भैया हो। हाँ। तो बिल्कुल ये जो आप बताओ, ओला एक कलाकार ही मन ह कर सकथे संगवारी हो, जो रात रात भर जाके प्रोग्राम भी देना और दिन में रिहर्सल करना और सोए बर मात्र 2-3 घंटा का समय लेना, तो एला जो है कलाकार मन हमर लिए, आप मन के लिए जो है एक मनोरंजन के लिए करथे और हमर छत्तीसगढ़ी लोक कला संगीत ला आगे बढ़ा के काम करथे। तो सर, हमर जो दर्शक है ओमन ला आप मन ह जो है अभी के समय में जो छत्तीसगढ़ी फिल्म बनथे, आप छत्तीसगढ़ी फिल्म वगैरह भी बीच देखत होहू, तो पुराना के जो छत्तीसगढ़ी फिल्म है, अभी के छत्तीसगढ़ी फिल्म बनथे, छत्तीसगढ़ी फिल्म जगत के बारे में आपके का कहना है? देखो, निर्माण तो या बनैया हा अच्छा ही बनाथे, जी, जी। चाहे कोनो है। अउ पुराना फिल्म के हिसाब से युग परिवर्तन के साथ साथ हमरो में परिवर्तन आइस हे। जी, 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 बिल्कुल। कल तक हम खड़े नाच ये दिखान, मसाल गीत, नाचा, जेला मसाल में देखन, तेला गैस बत्ती रहिस, तहाँ लाइट के जमाना आ गे। जी। अब यहाँ दे डीजे फीजे, ये ते सब जमाना आ गे, जी, युग के साथ बहुत परिवर्तन आइस। पहली वो सब चीज रहिस हे। पुरोजग्राम बर वो गुंगवात आँखी ले गांव में कोखरो डेहरी ल देखत रहय दाऊ महाजन के, कहीं उत्सव होही त बलाही त नाचा गा, मतलब देखबो। अतिक ज्यादा प्रचलित नहीं रहिस। नहीं रहिस, हाँ। है ना? अउ सबे आदमी नाचा गम्मत ल करवाए, अइसनो घलो नहीं रहिस। नहीं रहिस, हाँ। हाँ। तो ये दे महाभारत वाले हो गए, रामलीला वाले, राम सप्ताह वाले हो गए, रामायण हो गए, जी, जी। यही मन सब पुरातन है। वो नाचा वाचा है ते दे बाद में आइस। जी, जी। दाऊ मन ह थोड़ा ओला विस्तृत करिन, तब ये नाचा ये आज रूप में देखत हन फिल्म विल्म के, अउ जे रूप में आज देखत हन, ये दे कहो ना, नकल मारे बर एक नंबर के हैं हमर इहाँ। जी, जी। अच्छा चीज में नकल मारतीन ना भैया। हैं? हमर इहाँ के सत्यता ला दिखाएं, इहाँ के मठ मंदिर देवालय के कहानी ला बताएं। देवालय, कला संस्कृति। है ना, ये ला दिखाए के प्रयास करें। काबर के बाहिर से लोग आए, वो मन तो जानना चाहते हैं ना, प्रवासी भाई मन, के छत्तीसगढ़, who is the Chhattisgarh? Yes. क्या है छत्तीसगढ़, what is this Chhattisgarh? तो इहाँ के हम कल्चर ल लेके, इहाँ के हाव भाव लेके, इहाँ के गांव के बोली भाखा लेके, उहाँ के पहिनावा ओढ़ावा, खान पान, रहन बसन ल देखान। ये दे होली देखात हे, ना ठेठरी दिखे, न खुरमी दिखे, रंग भर दिखत हे। त ठेठरी खुरमी, ये बरा सोहारी पूड़ी अरिसा बबरा लुका गे, ठेठरी खुरमी भुला गे। हैं? तो बहुत सी चीज दे कवि कथे ने, नंदाही का जी, नंदाही का जा। बिल्कुल। मैं प्रणाम करता हूँ गुरुदेव ला। हाँ। अब यही मन ये दे अइसने हे, जी। अइसन लेखक मन नहीं हे अब। नहीं। पहली कस लिखत रहिन हे, तब गात रहिन। आज तो हर कोई गायक हो गए, हर कोई लेखक हो गए, हर कोई निर्माता हो गए। हाँ। ये मैं दौर में देखत हूँ युग के परिवर्तन के साथ। और रहिस बात बनाए बर, सब अच्छा बनाथे, मगर वही है, थोड़ा से ओला हमर यहाँ के पहनावा ओढ़ावा, ऑर्नामेंट्स हे, ड्रेस हे, जी, जी। हमर दिन भर वापरथन ते सामान हे हमर घर परिवार में, एला हमला देखाए के प्रयत्न रहना चाहिए ना। माली, कप बस्सी, हौला, हंडा, थारी, बटकी, एला जाने नहीं धरे। नहीं जाने। और छत्तीसगढ़ी बनात हो, तेला कम से कम बोलो नहीं तो देखा दो। जी, बिल्कुल, बिल्कुल सही कहना है आपका। बिहाव करत ह, सील लोढ़िया नहीं है, बिहाव देखात हो। तो बिहाव के प्रथम सील ह काबर है? वो दिख तो जाए, हमर परंपरा है, सिंघोला ल दिखना चाहिए। नहीं, वो मड़वा ल देखा दिन, भांवर परा दिन हो गए। तो बहुत से ऐसे चीज मन ल हमर बनैया मन ह, ये दे अब तीजा तिहार ल 15-17 साल ले लुकात रहिस। जी। ये दे अब फेर जाने शुरू करिन। हाँ। गेड़ी नहीं जानत रहिन लइका मन। आज फेर ये दे उभरत हे। गेड़ी बइला, नांदिया बइला के पूजा पाठ, नांग देवता के पूजा पाठ, है ना? तो अइसन ये चीज अब लगत हे या जनवात हे। जी। और ये चीज ला हमन तो शुरू से हमर मंच के माध्यम से लोगन के बीच परोसत हन, बारहमासी गीत के संग गात हन, है ना? बेमौसम हम होली दिखात हन, बेमौसम जंवारा दिखात हन। हमर बर तो रोजे जब मंच में बैठेन तो हम लोग बारहमासी आनंद ला, ओला दर्शक ला मिलना चाहिए। मनोरंजन। ये हमर उद्देश्य रथे, ये हमर ध्येय रथे। आपके जो ये सफ़र है लोक गायन के जो क्षेत्र में, आपला जो है एक आध जो समय आए होही आपके, जो में आपला लगिस होही कि हाँ एकदम अब मैं आज एकदम प्रसन्नता, ऐसे कुछ समय आइस होही, वो किस्सा ला हमर दर्शक मन से साझा करना चाहू? देखो, एक कलाकार होए के नाते मैं हमेशा प्रसन्न रहे के ही प्रयत्न करता हूँ। जी, जी। ईश्वर कृपा, माँ बाप की कृपा, गुरु मन की कृपा ले आज तक वैसे आघातित दर्द नहीं होए संगवारी हो। जी, जी। अभावग्रस्त जरूर हूँ, गरीब जरूर हूँ, जी। मगर अतेक घिरलत ले अउ ज्यादा किलकारी मारत ले, रुदन करत ले दुख ह अभी नहीं आए हे। अउ मोर देखइया सुनइया जो मोर संगत में रथे, तेमन बिल्कुल मोर अपन ढंग से सहयोग, भले वतका ना करें जतका मोर देख रेख करना चाहिए, मगर जैसे मोर भाग्य से, पहली किस्मत से ज्यादा कोनो नहीं मिले कथे ना, उही हिसाब से ईश्वर ह रास्ता बनाई देथे। अउ ओखरे से चलथे भी। जी। अउ वैसे अभी तक तो भगवान कृपा से, तुम्हारा आशीर्वाद से आथे। बहुत से रिहर्सल करत रहे तो मोर पहिलावत बेटा निकल गे। अच्छा, अच्छा। आज मोर दू झन बेटी हे, नाती आ गे, एक बेटा हे। पहिलावत बेटा होइस, तब रिहर्सल करत रहा कलाकारी में। अच्छा, अच्छा। आधा घंटा, 1 घंटा में पता मिलिस कि लड़का हुआ है। अउ रिहर्सले में रहा, फिर थोड़ा दूर में ले जाहूँ बाद में, इसे के सोचे हूँ, फिर थोड़ा देर बाद में पता लगिस, आइस अउ गिस। अच्छा। तो मैं वो पहिलावत बेटा के मोर धरती दोजख करे, तो ओकर दर्शन भी नहीं कर पाए। अच्छा, अच्छा। तो ये एक बहुत सी चीज मन आघातित घलो करिन। बाप के मरे के बाद तो दुखी रहो चे, जी, जी। कि बाप के साया उड़ जाए से, अभावग्रस्त जीवन, माँ के सहारा, पेंशन के सहारा, जी। पुलिस में रहिस मोर पिताजी, जी, जी। तो वो पेंशन में चलत रहे। आज भी मोर करा नौकरी है, चाकरी है, खेती है ना, बारी है ना, रोजी है ना, रोजगार है। वो मोर कला ही मोर सब कुछ है। निवारण करथे और ईश्वर कृपा से दे राम भगवान के शरणागत हो गए हूँ, जी, जी। तो रद्दा बनाई देथे संगवारी हो। जी, जी। आज के जो नवा पीढ़ी है, ओमन ला आप का संदेश देना चाहो? हमर लोक कला संगीत के क्षेत्र में जाकर काम करना चाहत होही, ओला आप का संदेश देना चाहो? देखत हो, दुनिया आज बदलाव के रूप में देखत हे। समाज भी आज उत्कृष्ट होत हे, देश धरती हमर उन्नत कौशल प्रदेश कहवात हे। जी। कला, साहित्य, संस्कृति, ज्ञान, विज्ञान, शिक्षा से हमर बेटी, बहिनी, युवा साथी मन, हाँ, सहोदरता, भाईचारा अउ अपन से बड़े के कहना, माँ बाप ला गुरु मान के, गुरु के चरण स्पर्श करके, सारी अच्छा चीज मोर छत्तीसगढ़ में है। जी, बिल्कुल। दूसर के नकल मारे के आवश्यकता नहीं है। हर घर में कलाकार है, रोज सुबेरे ल उठ के वो अभिनय ची करथे मोर यहाँ के, मानो तो मैं समझता हूँ। आज यदि बैठे हो तुमन आए तुम्हर करा, बेटा आथे तो ओकर करा रोल, यानी जीवन से जुड़े हन हमन कला के साथ, और वैसे ही जिए और सत्य ला दर्शन कराएं, धर्म ला दर्शन कराएं, धार्मिकता ला दर्शन कराएं, यहू ल करें, अच्छा बात है। समाज आज जानना चाहत हे, कलाकार मन के घलो छत्तीसगढ़ भी आज हमर विकास की ओर बढ़त जात हे। यहाँ भी कहानी किस्सा हे अच्छा समाज से। तो बस यही हे मोर नवा संगवारी मन ले कि ये चीज मन में ध्यान रखें अउ मेहनत करें, लगन से कलाकार बनना चाहत हें तो अभ्यास करें, अभ्यास ही गुरु हे अउ दर्शक के आशीर्वाद ही तुम्हर दर्शन हे। यही चाहूँ तो अच्छा निर्माण हो, अच्छा ढंग से लोगन ला अपन आशीर्वाद के पाए के प्रयास करें, धर्म के साथ अउ ईमानदारी के साथ। यही चाहत हूँ मैं आज के नवयुवक मन से अउ हर वो कला के क्षेत्र से जुड़े व्यक्ति मन से, ऐसे निर्माण करें ताकि हमर नाम, हमर शोहरत, हमर काम ल देख के लोगन आशीर्वाद देवंय। तो हमर जो मोर मितान देखइया दर्शक हे, ओमन ला जात जात एक आध आपके एकदम फेवरेट जो गीत होही, तेला हमर दर्शक मन ला सुनाना चाहू। देखो, फेवरेट तो काय, दिल से ही हर गीत ल गाए जाथे। कोनो 10 झन बेटा रही तभो एक अच्छी बेटा ल चाहूँ, अइसन नहीं हे। नहीं, हाँ। अउ गीत अउ संगीत तो एक आत्मा के आवाज हे। बिल्कुल। अउ दिल से ही गाथन हम कलाकार मन, सबे मोर गाना मन अच्छा प्रिय हे, मगर मोला गाना मन में अभी मोर मन होत रहिस हे काबर कि अभी 150वीं वर्षगांठ मनात हन हम गांधी बाबा जी के, बाबा जी के, हाँ। है ना, तेखरो शुभकामना दे के साथ साथ हम अइसन देश में रथन, जी। जेला भारत माँ कथें, जी। अइसन क्षेत्र में रथन जेला महतारी कथें। जी। तो हमर टाइम में स्कूल में पढ़ाएं, आजा आ राजा ममला बाजा, माँ खादी की चादर दे दे, मैं गांधी बन जाऊँ। तो वो टाइम लिखत पढ़त रहा तो मोला आज भी याद हे। जी। गांधी के सुरता मोला आथे, गुरुदेव के, बाबा जी के, महात्मा जी के, अउ मोर देश के धरती के माटी के किसान के, तो यही बोली मोर अभी सुरता आथे। अउ ओला छत्तीसगढ़ी में लिखे रहे हूँ, गाए भी रहे हूँ स्कूल में। हाँ, हाँ। तो शुभकामना के साथ महात्मा गांधी ल चरण स्पर्श करत ओखर 150वीं वर्षगांठ के साथ साथ आप सबो ला शुभकामना के साथ ओ महात्मा के एक ठी गीत ला अपन बोली भाखा में गावत हूँ। दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। संगी हित मित बीच म बइठे, रघुपति राघव गातेंव। ओ दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। दाई खादी के पोती देते, मैं गांधी बन जातेंव। नानुक मोला लकड़ी देते, टेक ओला रेंग जातेंव। नानुक मेहा धोती पहिर के, गरी कमर लटकातेंव। राम रहीम के रद्दा चल के, राम रहीम के रद्दा चल के, गुरु गोविंद ला मनातेंव। दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव, मैं गांधी बन जातेंव। गीत तो लंबा हे संगवारी, अउ गांधी तो गाए अउ पढ़े के नहीं, दर्शन हे, जीवन हे गांधी के देश, उपदेश ह। यही स्वच्छ निर्मल के साथ आप सब जियो, निर्मल गांव बनाओ, स्वच्छ तन बनाओ अउ सुंदर छत्तीसगढ़ ला सजाओ। यही अपेक्षा अउ यही विश्वास के साथ कुलेश्वर ताम्रकार के नमस्कार, प्रणाम, बंदगी। जय हिंद, जय भारत माता, जय छत्तीसगढ़ हे संगवारी हो। जी बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद आपके जो इतना कीमती समय निकाल के हमन ला समय दे हो। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में जो हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक कुलेश्वर ताम्रकार जी, जेखर गाना, गीत, संगीत ला हमन ह बचपन में सुनत रहे रेडियो, दूरदर्शन, आकाशवाणी के माध्यम से। ओखर सन हमन गोठ बात करे हन। तो संगवारी हो, आप मन अभी के लिए मोला दव विदा। आगे भी इसने हमर कलाकार मन के संग में गोठ बात करत रहबो। आप मन अगर हमर ये वीडियो ला फेसबुक में देखत हो तो मोर मितान के पेज ला लाइक जरूर कर दो, अगर यूट्यूब में देखत हो तो मोर मितान यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।